15 ॾींहं अॻु मुबैना क़तल थियल नारी सबाई जाफ़री जा जेके आहिनि पंहिंजो कातिल हिन वक़्त ताईं गिरफ़्तार न आहिनि थी सघिया ऐं संदसि लाश बि हथु न आहे अची सघो। संदसि जेके वारस आहिनि उहे सोगवार तॾो विछाए सोगवार वेठल आहिनि। अचो त संदसि वारसनि सां ॻाल्हाईंदासीं, उन्हनि जो छा चवणु आहे। जी त असां फतेह खानी ते वेठा आहियूं। 15 16 ॾींहं आहे, न्याणी तक़रीबन हुनजो क़तल थी वियो आहे, ख़बर ई न आहे, को सबूत ई न आहे। असांजो अपील आहे उहिदेदारनि खे ऐं DIG जेका बि वॾा आहिनि उहिदेदार आहिनि, अपील आहे त असां मदद कयो वञे। 15 16 ॾींहं आहे त साईं असांजो भेण जो लाश उन्हनि मारे क़तल करे छॾियो। अञा ताईं न असांखे पंहिंजे भेण जो लाश था ॾिने, न उहे जवाबदार बि सूबेदार गिरफ़्तार कया, सवाइ गुलज़ाद जेको मुड़ुसु हुयो असांजे भेण जो, उहो हिकिड़ो गिरफ़्तार आहे, ॿिनि खे कुझु बि नथो करे। 16 ॾींहं आहे त असांजो इहो तॾो विछायल आहे, घर में मातम बणियल आहे, असांजो मानी जीअण असांजो हराम थी वियो, असां लाइ कंहिं बि न कयो आहे। असां SP साहब खे बि दरख़्वास्त कयोसीं, उन बि असांजे बारे में त घटि कयो आहे। असां IG सिंध खे चऊं था त महिरबानी करे असांजो लाश असांखे वठी ॾिने। असांजी भेण सबाई खे उन्हनि क़तल करे गुम करे छॾियो आहे, न असांखे लाश ॾिनऊं, न असांजा उहे जवाबदार गिरफ़्तार कयूं ऐं सूबेदार उन्हनि जो भर धुणियो बीठो आहे। साईं असां जे ज़िला जकमाबाद SP खे दरख़्वास्त ॾेई आयासीं ऐं उन खां बावजूद बि असांजी का बि मदद न थियो। हाणे असां लाडकाणा DIG खे बि दरख़्वास्त कंदासीं ऐं सूबेदार भर धुणियो बीठो आहे। साईं महिरबानी करे असांजा जेके भेण जा कातिल आहिनि उहे गिरफ़्तार करनि ऐं ॿियो साईं असां सिंध IG खे दरख़्वास्त कयूं था त असांखे पंहिंजो ख़ुदा कारण असांखे भेण जी लाश मिलियो वञे। मां ईद मिलण वियो आहियां, पंहिंजे भेण वटि ईदी खणी वियो आहियां। मूंखे भेण मिलण न ॾिनो। मां पाड़े में जांच कयमि त मुंहिंजो भेण क़तल करे बेगारी में लोड़े छॾियो। मां सिंध पुलिस खे अपील कयां थो त ख़ुदा राह असांखे लाश मिलियो वञे। 15 ॾींहं आहे तॾो विछायूं वेठा आहियूं। महिरबानी कयो, जेको मुबारकपुर सूबेदार आहे बिल्कुलु हुननि जो दौर भरियो बीठो आहे, जवाबदार गिरफ़्तार नथो करे। महिरबानी सिंध IG खे अपील कयूं था ख़ुदा राह त जवाबदार गिरफ़्तार थिया वञनि। धीअ मुंहिंजी सबाई असां रुसा हिते आंदो हो, असांखां ज़ोरी करे ईद खां 2 ॾींहं 3 अॻे खणी विया। वरी असां ईद ते जो वियासीं त न असांखे सबाई मिलायूं। असां उते जांच कयो त असांजो मारे गुम करे छॾियूं। हिन वक़्तु न असांखे लाश मिले थो, न असांखे कोई सबूत मिले थो। असां सिंध IG खे ऐं DIG लाड़काणे खे अर्ज़ु कयूं था त असांजी मदद करे। असांखे न सूबेदार न को जवाबदार वठे थो ऐं उन्हनि जो धुर बणियो बीठो आहे। असां तॾहिं ते हिते वेठा आहियूं। असांजो राति ॾींहुं आहे इहो आज़ार असांजो न को तओ चढ़े थो, न को असांखे सुकून आहे। असांजी महिरबानी तौरु असांजी मदद करे। तव्हां मक़तूला सबाई जे वारसनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि जो चवणु हो त संदन न्याणी खे 15 ॾींहं अॻु क़तल करे बेगारी केनाल में लाश लोड़ियो वियो हो। हिन वक़्त ताईं खेनि लाश बि नाहे मिली सघियो ऐं संदसि जेके जवाबदार आहिनि उहे फ़रार थियल आहिनि। जेका मुबारकपुर पुलिस आहे उहा जवाबदारनि ख़िलाफ़ का बि कार्रवाई नाहे करे रही। हुननि आला अमलदारनि समेत DIG लाड़काणो ऐं IG सिंध खां अपील कई आहे त संदन जवाबदार गिरफ़्तार करे साणनि इंसाफ़ कयो वञे। कैमरामैन शहज़ादो खोसो सां गॾु ज़ाहिद गुल मस्तोई, टाइम न्यूज़ मीरपुर बुर्डो।